है बाबूजी? बेटी ये रमेश बेटा है तोहर भाई हवन। बस तू ये समझ लो कि भगवान तोहर प्रार्थना सुन के तुहरा के तोहर भाई लौटा दिलन। हाँ बहन, हम तोहार भाई हई। हमके राखी बांध द बहन, बांध द। भैया तू सचमुच एकदम हमार भैया नियन बाड़ा। तुहार लाख लाख धन्यवाद भगवान जे तू हमारा भाई के लौटा दियला। भैया अब बैठ, हम तोहरा के राखी बांध देत बानी। ठीक बा बहन। प्रणाम भैया। खुश रहा बहन। देखा बहन, ए समय तोहरा के देवे खातिर हमरा पास कुछ नहीं के बहन। बाकी हम तोहरा के वचन देत बानी कि तोहर हर दुख में हम तोहर ढाल बन के खा रहल बहन। इससे ज्यादा हमारा कुछ ना चाहिए भैया। हमारा भाई मिल गुलन, उससे बढ़ के खुशी का हो सकेला हमारा। बेटा रमेश, हम कहनी है ना कि रेखा बिटिया तोहरा के देख के बहुत खुश हुई। देखो तो रेखा बिटिया कितना खुश बिया। आज लागता कि हमार बीतल खुशी वापस आ गई। हाँ बाबूजी, आज हम बहुत खुश बानी। रेखा बेटी जा खाना ले आवो, हमने के भूख लागल बा। ठीक बा बाबूजी, हाथ मुंह धो के बैठी जा, पहले हम अभी ले आवत बानी। बैठो हो रमेश, बैठो। पानी पी ली बाबूजी, रौरो पी। बहन हाँ तू खा लो। ना भैया तू लोग खा, हम खाइए के आई बानी। रेखा बेटी तेरी पनिया